होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। नाम इन्ना पंडित आयता उराँवस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। पंडित आयता उराँवस गही अद्दी पद्दा राँची जिला ता सिझवा तली। अइय्यम आस 1907 ईस्वी चान नू कुन्दुरकस रहचस। पंडित आयता उराँवस SS high school Gumla ता खरा दव अरा कोहाँ मास्टर रहचस। एकन्ने आ बेड़ा नू राँची जिला स्कूल गही नामजद्दी रहचा। अन्नेम SS high school Gumla गही हूँ खरा नामजद्दी रहचा। आ बेड़ा नू SS high school Gumla गही मास्टर बन्ना अरा मन्ना खरा कोहाँ कत्था रहचा। आगे एरदत, तंगआ कत्था अरा नलख पत्त नू अकय पंखराज रहचस। आ बेड़ा नू आस गही नामे गही कोहाँ खरा नामजद्दी चोचकी रहचा। तंगआ कत्था अरा नलख पत्त नू खरा पंखराज गुने आसिन पंडित नामे ती हुदा चितारा। आस गही क्लास नू बरआ गे बचऊ पेल्लर जोंख़र अपापुती मना लगियर। कटिको गहड़ी मल ननोर। आस हूँ क्लास मल अम्बरना नेका अदिन खरा चिहुट नना लगियस। आयता उराँवस कार्तिक बबुस गही कोहाँ गुरु रहचस। आस तंगआ आलारिन चोदआ अरा परदआ गे अजगुत तिहा नना लगियस। मने तंग्है आलारिन आस उठुआ गे बहुत हनी तिहा विचार नना लगियस। आगे एरदत, कत्थन गा परदआ अरा बेड़आ गे उल्ला ना माखान बल्ला लगियस। आस गही टूड़का अना आदि कुँड़ुख़ बिनती गा सौंसे कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अमर मंजा केरा। अना आदि कुँड़ुख़ बिनती गही महबन गड्डी गुटी एरा ख़ने आसिन कुँड़ुख़ भाखा गही रविन्द्रनाथ टैगोर अरा बंकिम चंद्र चट्टोपाध्याय दिम बआ ओंगतारई। अना आदि कुँड़ुख़ डंडी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू हुरमी ती मेच्छा रई। आयता उराँवसिन कुँड़ुख़ किस्ता अरा रीत सिठ सहित कत्थपंडी गही बंगस बाचका रई। मानिम आस ओन्टा दव मास्टर, टूड़ुस पाड़ुस संगे संगे खरा दव साहित्यकार हूँ रहचस। आस गही टूड़का इन्ना बिदकू मल ख़क्खरी। तो पंडित आयता उराँवस गही टूड़का आजकल बिदकू मल ख़क्खरी। आस रहचस जे टूड़ू पाड़ू संगे संगे ओन्टा मास्टर हूँ रहचस और साहित्यकार भी रहचस। आगे एरदत, गुमला नवा टोला कार्तिक उराँव कोहाँ लुरकुड़िया डहरे गुसन तंग्है एड़पा नू ईस्वी चान 11 मार्च 1985 नू खन्नन मिंखिया चिच्चस। तो अक्कुन नाम ईरकत पंडित आयता उराँवस गही जीवनी इया एन्दरा रई। इते नम्है JSSC या स्कान भी इते सवाल इते यही मना सकी कि पंडित आयता उराँवस गही एका जिला तली, तो ईद राँची जिला ता आस ईस रहचस, और एका हनी पद्दा तली बओ, तो ईद सिझवा पद्दा ता रहचस, और पंडित आयता उराँवस गही कुन्दुरना एका चान मंजा, तो ईद 1907 ईस्वी चान नू मंजा। ई पंडित आयता उराँवस ओन्टा एका स्कूल ता हनी मास्टर रहचस, तो SS high school Gumla ता मास्टर रहचस, और पढ़ताना नू अकय चिहुट नना लगियस, ईस बढ़िया मास्टर भी रहचस, होरमर ईस गही बचतानन दव बआ लियर, और पढ़आ गे आगे हूँ मना लगियस, आगे हूँ पढ़ता गे होरमर ते दव पढ़ता लगियस। पंडित आयता उराँवसिन पंडित एकासे बआ लगियर, तो आसी गही नलख अरा नामे आसी गही चोचका करे, आसी गही नलख एरर की आसिन पंडित करे हुदा चितारा। और आस आयता उराँवस कार्तिक बबुस गही कोहाँ गुरु रहचस। और फिर इते सवाल ईद मना सकी का ईस गही एसकन हन्नी, ईस एसकन हन मिंखियस। तो ईस 11 मार्च 1985 नू खन मिंखियस। तो इदिम रहचा इन्ना पंडित आयता उराँवस गही जीवनी। और निमा गे एकासे लग्गिया, दव लग्गिया, कब मल दव लग्गिया, अदिन कमेंट नू तेंगके, अरा दव लग्गो होले लाइक ननके, और संगी बगर गुसन शेयर ननके, और भी एकासे वीडियो चाही, अदिन कमेंट नू तेंगके, ताकि एन अन्नेम अन्नेम वीडियो ई चैनल नू तैना गही चिहुट ननोन। होरमारिन दव उल्ला।